कि गाजा पी के जान भकुआई हो हमर डराइबा सजनवा। ढेर खिसीबत हम ही आंखों में छेड़े लागब अभी। हाँ, इतना बढ़िया माहौल बनाई हुई में 19-20 लागत करे, कोई इधर उधर खोदेगा नहीं, कोई उंगली नहीं लगाएगा, ना उधर ना इधर, कोई खोदा खोदी नहीं करेगा, ठीक? और आप लोग इतना शांत नहीं रहेंगे, बार बार हम बोलेंगे नहीं, नहीं तो लड़ाई हो जाएगा। और आप लोग से हम बहुत ज्यादा परेशान हैं। मतलब क्या है, बुझाता पूरी जलेबी खाए लाए बड़ो की पत्तल लागी अभी तो हम लोग खातिर पूरी जलेबी मिली। हाँ, इतना शांत बड़ी लोग। पीछे से भी भैया, पीछे वाले भैया लोग को भी बोल रहे हैं हम, थोड़ा हिलते डुलते रहिए, अब इसके बाद नहीं बोलेंगे। आइए कि भांग पी के गाड़ी चलाई हो भेज रही है। भोजपुरी बुझा तनु। अरे तो लोग तो राजा बड़ा लोग, तो लोग के कहे के बाद आप लोग के बुझा था भोजपुरी। हाँ, आधा मिला ऑफ बा। किसको किसको भोजपुरी समझ में आ रहा है, जरा हाथ उठा दे। तब काहे ऐसे अरुआई चोखा ऐसे मुंह बना के बैठी है? जब समझ में आ रहा है तो थोड़ा हिलते डुलते रहिए। इसके पहले किसका किसका कार्यक्रम हुआ, कैसा हुआ, उससे मुझे मतलब नहीं है। मेरे कार्यक्रम में शांति नहीं चाहिए हमको, सबके तरफ से। इन लोग से आप लोग कम है क्या? ये पगला लोग से आप लोग कम है? बताइए, आपकी संख्या ज्यादा है, इनकी संख्या बल्कि कम है। इसमें से आधा लोग चार्ज है, आधा लोग डिस्चार्ज है उधर। हाँ, तो आप लोग भी थोड़ा सा अपना दिखाते रहिए, प्रेजेंटेशन देते रहिए कि आप भी हैं यहाँ पे। चलिए, तो इस बार तुम लोग नहीं बजाओगे, लड़के ताली नहीं बजाएंगे। देखे लड़कियों में कितना दम है। चलिए आप लोग हाथ उठा लीजिए। तो सभी लोग जो जो खुद को महिला मानता होगा वो हाथ उठा लेगा, जो खुद को पुरुष मानता होगा वो नहीं उठाएगा। अच्छा, आप खुद को पुरुष मानती है ना? नीला साड़ी वाली भाभी मानती है ना कि आप पुरुष हैं? ये झारखंड है और झारखंड का शेर लोग यहाँ मौजूद हैं। इज्जत रख लेना बॉस, क्योंकि मैं भी झारखंड से हूँ, धनबाद से। तो हम कौन बुझा था कि लंदन से आयल बनी, हम एजे के बारे नहीं समझ रहे, लेकिन एगो झारखंडी दम एक बार दिखा दीजिए एक बार आप लोग जोरदार की। नहीं, इन लोग को तो हम जगा दिए। रुकिए महाराज, हमारे आने से ये लोग खुश है, आपके आने से ये लोग खुश नहीं। इधर आइए, सेंटर में आइए। नहीं बिल्कुल, मैं चाहता हूँ कि मैडम बहुत उत्साही है, एक बार आप लोग प्लीज अपने हाथों से एक बार तालियां बजाइए। बहुत खुश है जी, क्या बात कर रही हैं। ऐसे मच्छर मार रही हैं, मच्छर मारना है। जरा आप लोग धीरे धीरे ताली बजा दीजिए तो, धीरे धीरे। अब देखिए धीरे धीरे इतना जोर से है तो जोर जोर से कितना जोर से होगा। अच्छा चलिए, सभी लोग दोनों हाथ उठा लेंगे, सभी लोग, स्त्री पुरुष की बात नहीं है, सभी लोग दोनों हाथ उठा लेंगे कि भांग पी के गाड़ी चल चलाई हो, मोर डराई बांध जाना, गांजा पी के गाड़ी चल चलाई हो, मोर डराई बांध जाना। बोलिए बोल बा, बोल बा, बोल बा, तुम लोग बोलो, बोल बा, बोल बा। मेरा यही खूबी है कि हम कहीं से भी गाना उठा देते हैं, थोड़ा सा एक्टिव रहना पड़ेगा। कि ले जा तू बाड़ा भंगिया यार, भंगिया के चढ़ावे हो। हाय हाय। एही में से जन तू हुआ सैया, लखिया जमावे हो। ले जा तू बाड़ा भंगिया यार, भंगिया के चढ़ावे हो। एही में से जन तू हुआ सैया, लखिया जमावे हो। ए, लड़ाई झगड़ा नहीं करना है, झगड़ा नहीं करना बिल्कुल भी। अपने अपने जगह पे डांस करिए, जगह है तो बल्कि बैठ जाइए, कोई ठेला ठेली नहीं करेगा एक दूसरे को। अरे ओ भरे लंडन का मरिया जन बैठाई हा, मोरा सोनी सजना। भैया है आप, पाप लगेगा हमको कि भांग पी के गाड़ी चल चलाई हा, मोर डराई पास जाना, गांजा पी के गाड़ी चल चलाई हा, मोर डराई पास जाना। अच्छा लग रहा है ना? इसी में एक और गाना और था कि रोड में कांवरियन के भीड़ लागल बा, बैठ जाइए भैया अपने अपने जगह पे। का चाहता रहो सोंडवा की नहीं बोलो ना ना। हाँ, कृपया शांति का परिचय देते रहे, लेकिन गाने के समय शांति का परिचय ना दे, जब हम बात कर रहे हैं तब दे। अब पीछे वाले भाई लोग से हम बहुत परेशान बने। इधर आधा लोग ठीक है, आप लोग सब सीनियर सिटीजन है काजी, सबको प्रणाम आदाब सत श्री अकाल। पीछे वाले भाई इतना शांत रहो लोग मर्दवा कि पिया ड्राइवर हो कि धाका धाका हेलो हेलो कि